साढ़े बिच बैठे दे साढ़े डीडीसी दे चेयरमैन ते साढ़े मित्र लाल चंद जी, साढ़े जिला दे अध्यक्ष पूरन जी, प्रदेश दे उपाध्यक्ष साढ़े वरिष्ठ नेता, बड़े पराने साथी पवन खजूरिया जी, कन्नै बाकी होर सारे डाक्टर साहब बैठे दे न, म्युनिसिपैलिटी दे चेयरमैन जीवन जी, विवेक जी, पराशर, साढ़े पराने अध्यक्ष राकेश जी, साढ़े पिच्छे जे जुड़े दे साथी परीक्षित जी। इक ते स्वागत ऐ अज्ज जि'नें जि'नें पार्टी दा दामन थामेआ ऐ। सारें कोला पैह्ले ते जि'यां पवन जी गला'रदे हे कि पिछले 7-8 ब'रें थमां एह् साढ़ा सौभाग्य ऐ कि देश दी बागडोर इक ऐसे प्रधानमंत्री दे हत्थै च ऐ जि'नेंगी सदा गै जम्मू कश्मीर दी चिंता रौंह्दी ऐ। ते छड़ी जम्मू कश्मीर दी गै नेईं, उ'नें भारत माता की। कृपा करके कोई भी बात, डॉक्टर जी को सुने ध्यान से। कोई भी बात थोह्ड़ा साइड पर होई जाओ ताकि इ'नेंगी लब्भी जा। ठीक ऐ, ठीक ऐ, थोह्ड़ा जेहा साइड। साढ़ा माइक निं आंदा। अच्छा, अच्छा। ते तुसेंगी चेता होग, साढ़ा अपना माइक निं ऐ। अच्छा, कोई गल्ल निं। तुसेंगी चेता होग भई प्रधानमंत्री बनने दे थोह्ड़े चिरै बाद गै मोदी जी ने गल्ल गलाई ही भई मेरी सरकार गरीब गी समर्पत ऐ, पीड़ित, दूषित, शोषित, जेह्ड़े समाज दी मुक्ख धारा तो पिच्छे रेही गे, जि'नेंगी पिछले सरकारें प्राथमिकता नेईं दित्ती। में अक्सर एह् आखना, उसलै पता निं एह् गल्ल असें किन्नी गंभीरता कन्नै सुनी भई नेईं बी सुनी, क्योंकि देश दी मानसिकता बनी दी, नेता औंदे हे, 10-10 भाशन दिंदे हे, बडलै शुरू होंदे हे, शाम बेल्लै तक नेता ही भुल्ली जंदा पैह्ले भाशन च केह् आखेआ हा, ते जनता बी उ'ऐ आदत पेई दी ही, भुल्ली जंदे हे। लेकिन अज्ज जे तुस 7-8 ब'रें बाद मुड़ियै दिक्खो ते मोदी जी ने जो गलाया हा, ओह् करियै दस्सेआ। उं'दा इक एह् संकल्प हा भई जेह्ड़े देश दे जेह्ड़े जेह्ड़े हिस्से दूर दराज दे पिछड़े दे न, उ'नेंगी में जेह्ड़े विकसित क्षेत्र न उं'दे बराबर सतह पर लेइयै ते खड़े करना ऐ। ओह् भामें जम्मू कश्मीर होऐ, भामें पूर्वोत्तर नार्थ ईस्ट होऐ, जेह्दा पवन जी उल्लेख करा'रदे हे, ते उ'नें गल्ल आखी बड़ी सुंदर भई भारत दा विकास तद्दै संभव ऐ जे पश्चिम ते पूर्व दा बराबर विकास होऐ। ते मसाल दिंदे आखेआ हा भई जे इक भुजा बलवान होई जा, दूई निर्बल र'वै, ते भारत माता दा समूचा विकास संभव निं ऐ। जित्थै जिस चीज दी जरूरत होग, ओह् पजानी, जित्थै जिस चीज दी कमी रेही दी, ओह्दी भरपाई करनी। वोट दी राजनीति कोला उप्पर उट्ठियै जित्थै जित्थै लोकें दी अपेक्षा दे मताबक जेह्ड़ी चीज दी पूर्ति होई सकदी, ओह् करनी। ओह्दे बाद फ्ही एह् जनता उप्पर ऐ फैसला करना, ओह् वोट किस चाल्ली देऐ। ते जित्थै तक विकास दा तल्लक ऐ, जि'यां पवन जी ने आखेआ, पर सच्च ते एह् ऐ कि एह् सारा इस वास्तै संभव होआ भई साढ़ी सरबराह दे तौर पर मोदी जी हे। कोई ऐसी गल्ल नहीं ही जेह्ड़ी उं'दे अग्गें रक्खी ते उ'नें स्वीकार नहीं कीती होऐ। ते ओह्दा एह् नतीजा ऐ भई जे तुस लखनपुरा शुरू होई जाओ ते हर 2-2 किलोमीटर बाद में आखना विकास दा इक स्मारक बने दा ऐ। तुस लखनपुरा अंदर औंदे ओ ते तुसेंगी दर्शन होई जंदा एक्सप्रेस कारीडार दा। दिल्लिया शुरू होइयै लखनपुरा होंदे होई कठुआ रस्ता उसने कटरे तक पुज्जना। ते मन्नो 6 घैंटे च जां 6.5 घैंटे च दिल्ली थमां लेइयै माता तक दा सफर पूरा होई जाना। लोकें रेलगड्डी च नहीं बौह्ना, ज्हाजै च नहीं बौह्ना। ते कठुए तो जम्मू तक फोर लेनिंग शुरू होई दी। अग्गें चलो ते बीज उत्पादन दी आधुनिक किस्म दे दो-दो प्लांट उत्थै लग्गी चुके दे न। बायोटैक्नोलॉजी इंडस्ट्रियल पार्क, जेह्दे कन्नै बच्चें आस्तै नमें आयाम खु'ल्ले न, ओह्दा कम्म शुरू होई जाना हा, कोविड दी बजह कन्नै विलंब होआ, मेरे ख्याल जनवरी तक ओह् बी होई जाग। ओह्दे बाद अग्गें आओ ते भारत दा सारें कोला पैह्ला जेह्ड़ा हाईवे विलेज हा, इक कठुए बनेआ ते इक उधमपुर। उधमपुर ते इत्थै गढ़ी रैंबल लगभग काफी अग्गें बधी चुके दा कम्म। कठुए आह्ला थोह्ड़ा पिच्छें रेही गेआ, की के उत्थै सिक्स लेनिंग होआ दी च'ऊं लेनें दे बजाए, ते उ'नें आखेआ जी बाद च उसी पिच्छें निं धक्कना पवै। इस्सै कॉन्स्टिट्यूएंसी च, मेरे ख्याल हिंदुस्तान च वाहिद इक ऐसी कॉन्स्टिट्यूएंसी ऐ, इक संसदीय कॉन्स्टिट्यूएंसी, जित्थै इक निं, दो निं, त्रै त्रै मैडिकल कालेज मोदी जी ने दित्ते न। इक कठुआ, इक डोडा, इक उधमपुर। उधमपुर दे मैडिकल कालेज दे कम्म च थोह्ड़ा जेहा विलंब होआ हा, कोई कोर्ट शोर्ट दा कुछ मसला आई गेआ, कोई कचैह्‌री अदालत चली गेआ, पर हून ओह् बी हल होई गेआ ऐ। पिछले 2-3 म्हीने दा ओह् बी मसला हल होई चुके दा ऐ ते मेरे ख्याल च बड़ी जल्दी गै अस ओह्दा शिलान्यास बी करगे। ते इक सुखद, मेरे ख्याल एह् बी इक ऐ सूचना कि अगर मुमकन होई सकेआ ते अगले साल अस ओह्दा पैह्ला सैशन बी शुरू करगे। भारत माता की जय। की के कठुए आह्ले मैडिकल कालेज च दूआ सैशन शुरू होई चुके दा ऐ, डोडे आह्ले च बी दूआ शुरू होई गेआ। ते में आग्रहपूर्वक गल्ल बी कीती ऐ इत्थै अफसरें कन्नै भई जे इमारत बनाने दा कम्म शुरू होई जा ते फर्स्ट ईयर च के मता ज़्यादा असेंगी कोई बड़ी व्यवस्था नेईं चाहिदी होंदी ऐ। अस कोशश करगे भई अगले साल ओह् नीट दे इम्तिहान च उसी शामिल कीता जाए ताकि बच्चे ओह्दे च अपीयर होई सकन। इस्सै चाल्ली जि'यां पूरन होरें बी गलाया भई रेडियो स्टेशन दी मांग ते रक्खी कठुए ने कोई 50-60 ब'रे पैह्लें, ओह्दे बाद चेता बी नेईं रेहा। ओह् आखदे भई "ना गई तेरी आरज़ू ना गई, हम तेरी जुस्तजू ही खो बैठे।" ओह् मंगी मंगियै मंगियै थक्की गे, बाद च भुल्ली गे भई रेडियो स्टेशन कदें मंगे दा हा। लेकिन साढ़े मनै च गल्ल ही, उसलै बी गल्ल रक्खी। संजोगवश उसलै ओह्दे मंत्री श्री आदरणीय वेंकैया नायडू जी हे, जेह्ड़े अजकल साढ़े उपराष्ट्रपति न, साढ़े संगठन दे ओह् राश्ट्री अध्यक्ष बी रेह्दे हे, उ'नें बी सारै इत्थै प्रवास कीते दा ऐ ते उं'दी मेह्रबानी कन्नै असेंगी रेडियो स्टेशन बी थ्होई गेआ। पासपोर्ट दा दफ्तर इत्थै बी बनेआ, उधमपुर बी ते कठुआ बी, कोई मांग नेईं ही एह्दी बी। इस्सै चाल्ली देवका दी इ'नें गल्ल कीती, एह् देवका दी मांग हून दी निं ऐ, केई ब'रें दी ऐ। देवका बी उत्थै गै ते उधमपुर बी उत्थै गै, ते केई पीढ़ियां एह्दे कनारै खेढियां, मठोइयां, पलियां, उत्थै गै संस्कार बी होई गेआ। पर देवका दी चिंता नेईं ही होई दी, की के मोदी जी उत्थै हे। इस वास्तै असें देवका दा बी नमामि गंगा दे बाद दूआ सुंदरीकरण दा कम्म असेंगी थ्होआ। इस्सै चाल्ली दा कम्म साढ़ा मानसर च बी, झील च बी शुरू होई दा, 200 करोड़ रपेऽ दी लागत उप्पर, की के मानसर दा तल्लक उधमपुर जिले कन्नै बी ऐ ते कठुआ जिले कन्नै बी। मान तलाई ऐ साढ़ी, लगभग 35-40 ब'रे होई गे धीरेंद्र ब्रह्मचारी होरें गी गुजरे दे। उस जगह दी कुसै चिंता नेईं ही कीती, ओह् बंजर पेदी ही, पता निं केह् बलगा'रदे हे भई कोई कब्जा करी लै, केह् करै। और धीरेंद्र ब्रह्मचारी होर इक दूई पार्टी, दूई संगठन दे बड़े चेते गुरु बी रेह्, कांग्रेस पार्टी दे, उंदियां गै सरकारां उत्थै बी रेहियां, इत्थै बी रेहियां। लेकिन एह् परमात्मा दा आशीर्वाद ऐ, वरदान ऐ कि एह् पुन्न दा कम्म परमात्मा ने साढ़े हत्थ रक्खेआ हा, उ'नेंगी नेईं करन दित्ता। अज्ज मान तलाई दा आश्रम त्यार होआ 'रदा ऐ और बकायदा आधुनिक ढंग कन्नै त्यार होग। उत्थै हैलीपैड बी होग, उत्थै स्विमिंग पूल बी होग। जित्थै तक सड़कें दा तल्लक ऐ, उ'आं आखने गी ते आलोचक उट्ठियै आखी ओड़दे, "म्हाराज, नेईं सड़क बनी।" पर अस विज्ञान दे छात्र आं ते असेंगी सखाया जंदा, जिसलै कोई गल्ल आखनी नेईं बनी ते ओह्दी तुलना करनी पिच्छे कन्नै, ते 5 साल पैह्ले केह् हा, जां एह् 8 साल ते पिछले 8 साल, ओह्दी तुलना कीती जा तां फ्ही गल्ल कीती जा। इत्थै आम सड़कें च चलदे बी गड्डी भज्जी जंदी ही, खड्डे लग्गे दे। अज्ज थुआढ़े गोड्डी तक सड़कां बनी दियां न, सिंगल लेन होई, हून डबल लेन होई, गोड्डी आह्लियां बैठी दियां आरती होर। ते जेह्ड़े खड़ोइयै आखी ओड़दे नेईं बनेआ, जां ते ओह् नमें-नमें जम्मे न ते नमें-नमें जां राजनीति च आए न। पर गल्ल ऐ कि असें बी इन्नी असानी कन्नै घैंटी बजान निं देनी। असें उ'नेंगी पिछला दस्सना कि पैह्ले थुआढ़े टाइम केह् होआ, किन्नी 65 ब'रे होआ। अज्ज हाईवे बना 'रदे। अज्ज सुद्धमहादेव थमां कम्म शुरू होई दा, कोई जाइयै उत्थै दिक्खै। हून मुश्कल केह् ऐ कि इत्थुआं बेहियै स्टेटमेंट देई ओड़दे, उत्थै जाइयै दिक्खन लोक किन्ने खुश न। सुद्धमहादेव थमां होंदे होई मरमत गोआ थमां खलैनी निकलदा हाईवे। कदें कुसै ने कल्पना कीती ही कि बनग? दूआ हाईवे साढ़ा लखनपुर आह्ला जेह्ड़ा, ओह् इस बक्खी औग ते ओह् डोडै जाग उठी। पर सुद्धमहादेव ते साढ़े बिल्कुल कनारे ऐ। नाशरी दा टनल बनेआ, 15 ब'रें दा कम्म रुके दा हा। पैह्ला टनल ऐ हिंदुस्तान च, जां पैह्ला बड्डा प्रोजेक्ट ऐ सरकारी, जेह्दा नांऽ श्यामा प्रसाद मुखर्जी दे नांऽ उप्पर रक्खेआ। क्या एह्? ते अस एह् में गल्ल इस वास्तै करा'रना, सारियां सना'रना कि साढ़े ध्यान चा निकली जंदियां ते दूए बी जिसलै करदे ते साढ़े कोल कोई जवाब निं होंदा। अस साढ़े जनता च बैठे दे आं कार्यकर्ता, असें गल्ल रक्खने दा मौका मिलदा जित्थै बी अस बैठे दे होचै। श्यामा प्रसाद मुखर्जी दे नांऽ पर कदें कोई अज्ज तक टनल निं रखोआ, कोई प्रोजेक्ट निं रखोआ। एह्दे बाद कलकत्ते दी पोर्ट जेह्ड़ी ऐ बारगाह समुंदर दी, ओह्दा नांऽ रखोआ। आदरणीय गडकरी जी ने जिसलै एह्दा कम्म मुकम्मल होआ, अस उं'दे कोल गे तो ओह् आखन लगे कि उसलै फिर प्रधानमंत्री जी दे द्वारा एह्दा लोकार्पण होआ। उसलै उ'नें आखेआ कि इसलै सरकार मिली जुलियै पता निं किस चाल्ली दा उत्थै धारणा बनग ते अजें बलगी जाओ। ओह्दे बाद जिसलै राज्यपाल शासन लग्गेआ तां दूए दिन में दोबारा पुज्जी गेआ। उ'नें आखन लगे, "तुस अजें भुल्ले दे निं?" में आखेआ, "जी नेईं, ओह् ते तुसें आखेआ हा बलगने दी, अस बलगदे रेह्, अज्ज तक बलगा रेह् आं।" अहें, "अच्छा, पर ओह् जेह्ड़ी तुसें चिट्ठी दित्ती ही, ओह् पता निं हून कुत्थै तुप्पनी, दोबारा लिखो।" उं'दे गै दफ्तर बेहियै लिखी। आखन लगे, "तुस इन्ने भावुक की ओ?" में जी, इस वास्तै भी देश एह् निं जानदा भी इस्सै रस्तै च श्यामा प्रसाद मुखर्जी गी सायंकाल शाम बेल्लै लंघाइयै ते श्रीनगर लेइयै जदूं गिरफ्तार करना हा, 11 मई 1953, इस्सै रस्तै उ'नें बेचारें गी लेइयै बटोत पुजदे पुजदे काफी शाम होई दी ही, देर चिरै रातीं, कोई अद्धी रातीं दे पिच्छों ओह् श्रीनगर पुज्जे हे। एह् क्या साढ़े आस्तै गौरव दियां गल्लां निं? पार्टी भामें कोई होऐ, भारती जनता पार्टी होऐ, कांग्रेस होऐ, पैंथर होऐ, कोई होऐ, एह् गर्व दियां गल्लां न। उ'आं अस डोगरे आं, पर हून पता निं ओह्दी केह् परिभाशा ऐ। एह् कम्म असेंगी मोदी जी ने जेह्ड़े दित्ते न विकास दे कम्म, ओह् विकास दे कन्नै कन्नै साढ़ा सम्मान बी दोबारा स्थापत होऐ, अस अपने आप गी स्वाभिमानी मसूस करचै। इ'नें विकास दे कम्में कन्नै साढ़े कन्नै एह् बी होआ ऐ। स्पोर्ट्स स्टेडियम रामनगर बनी गेआ, इत्थै दोबारा ओह्दा इंडोर स्टेडियम बनेआ। इस्सै चाल्ली केंद्रीय विद्यालय, 50 क लगभग डिग्री कालेज बने हे पूरे प्रदेश च पिछले 2-3 सालें च, ओह्दे चा लगभग 20-25 इस्सै कांस्टीट्यूएंसी न। कास्तीगढ़ ते मरमत ते कुत्थै कुत्थै, इत्थै अपने थुआढ़े अपने डुड्डू बसंतगढ़ ते कुत्थै कुत्थै कालेज जाइयै, हैं, चनैनी बी दिक्खो, चनैनी केंद्रीय विद्यालय बी अपग्रेड होई गेआ। तो आखने दा मतलब ऐ कि इसलै साढ़े कोल इक ऐसी सरकार ऐ जेह्ड़ी हर चाल्ली साढ़ी मदद करने गी त्यार ऐ। हून असें ओह्दा कि'यां उपयोग करना ऐ, ओह्दी साढ़ी जिम्मेवारी ऐ। हून असेंगी केह् मुश्कल होई जंदी, ओह् महाराज कीता, नेईं, नेईं, केह् कीता, किश निं कीता। की निं कीता? मेरे जुआई दी ट्रांसफर निं ही होई दी। जुआई दी ट्रांसफर होई जा तां एमपी खरा, लेकिन एमपी गी वोट उ'नें दित्ते जि'नें पुलै उप्पर जाइयै ते फोटो खिच्चे। राजनीति करा ने, बड़े क्लियर रहो, ट्रांसफरें कन्नै इलैक्शन निं जतोनी, करो जित्थै जित्थै होई जंदियां न। 2019 दे चुनाव च आखन लगे जी, केई ते साढ़े ऐसे शुभ चिंतक हे भी जी, आखन लगे जी, सीट हारी दे, 80,000 कन्नै हारी दे। ओह् ऐसी चर्चा पाई, मिगी दिल्लिया टैलीफोन आया जी, सुनेआ टाइट होई गेआ। मखो जी, टाइट शाइट किश निं होए दा, जिन्ना पिछले हा, जिन्ना पिछली बारी हा, ओह्दे कोला खु'ल्ला गै, तुस फिकर निं करो। ओह् फ्ही केई चैनल आह्लें गी बी मौजू मिली गेआ, ओह् लगे ऐसे लोकें दे पिच्छे फिरन, अहें जी, ओह् जित्ती दे, जित्ते दे बाद च उं'दियां जमानतां जब्त कराइयां, आपूं बी गे ते उ'नें बी कीता। ओह्दे बाद जिसलै वोटिंग होई, बैठे जिसलै सारे लगे करन विश्लेषण, उत्थै बी इ'यै गल्ल आई, ऐ जम्मू दी ते 1.5-2 लक्ख कन्नै जतोई जाग, उधमपुर दी बी होई सकदा 70-80 कन्नै जतोई जा। लेकिन क्या असें कदें विचार कीता? अगर असें राजनीति करनी ऐ, इलैक्टोरल पॉलिटिक्स करनी ऐ, पैह्लें असेंगी एह् पता होऐ वोट कुत्थूं औंदा, कु'न्नै देना ते किन्ना देना, कौन छड़ियां गल्लां करा दा, कौन वोट पा दा। जिस दिन रिजल्ट निकलेआ ऐ, 3 लक्ख ते 58,000, 70 ब'रें च रिकार्ड। छे सीटां न जम्मू कश्मीर च ऐ थियां, ओह् इक ते लद्दाख टुरी उस पासै। अज्ज तक कुसै सीट च इन्नी बड्डी मार्जिन नहीं ही आई दी जिन्नी उधमपुर सीट आई। ते आखदे भारती जनता पार्टी जम्मू च बी, जम्मू कोला ज़्यादा उत्थै आई। उसदी ना कोई खबर बनी, ना कोई विश्लेषण होआ, ना कोई तारीफ होई। लेकिन साढ़ा माइंड क्लियर ऐ ना भी कुत्थुआं वोट थ्होंदा। में उस दिन रातीं जिसलै रिजल्ट निकलेआ, उत्थै में आखेआ, ओह् आए उठी मीडिया आह्ले पुच्छन जी केह् गल्ल होई? महां गल्ल एह् होई ऐ, ओह् किश गल्ल किश निं होई मती, गल्ल छड़ी इन्नी ऐ कि एह् वोट उं'दा वोट ऐ जि'नें 48 डिग्री गर्मी च खड़ोइयै कीड़ियां गंडयाल पुल, अटल सेतु पुलै पर खड़ोइयै बच्चें सैल्फियां लैतियां, 18-18, 20-20 ब'रे दे बच्चे, उ'नें आइयै वोट पाया, उ'नें जताया ऐ। लेकिन उ'नेंगी कम्म लब्भे, लेकिन केईं साढ़े लोकें गी नेईं लभदे। लेकिन वोट उ'नें देना। इस वास्तै उ'नें एह् बी आखना, "महाराज, किश नेईं जी, थोह्ड़ा जेहा बड़े दिक्खे बी उ'ऐ जेह्, उ'ऐ जेह्।" केह् कीती निं, आखेआ हा ट्रांसफर। अच्छा, हून ट्रांसफर बी करो ते नौकरी लैओ। आदतां बी असें खराब कीती दियां। मोदी जी ने इंटरव्यू खत्म करी ओड़े, मेरा गै मैह्कमा ऐ ओह्। नेईं ते ओह् ना हून चलनी सफारश, ना चलनी रिश्वत, ते ना चलना धरना प्रदर्शन। ओह् रिटन टैस्ट ऐ। इत्थै तक कि असें एह् करी ओड़ेआ भी जे कोई ड्राइवरी बी करनी ऐ जां लांगरी लग्गना ऐ, ते ओह् क्वालीफाइंग टैस्ट होग, छड़ा दिक्खने गी जानदा कि नेईं, नेईं ते पैह्लें ओह्दे च बी होंदा हा। कुसै नेता दे घर कोई कम्म करा दा, उसी ड्राइवर लाना होऐ ते उसी ड्राइवरी च देई ओड़े 100 नंबर, ते रिटन च भामें होऐ गै निं होऐ। हून रिटन दा गै आधार रौह्ना। लेकिन केह् ऐ कि असें बी अपनियां आदतां बदलनियां, जेह्ड़े जनप्रतिनिधि आं। असें जाइयै 10 जागत बेही जंदे धरने पर, "महाराज, लग्गी निं नौकरी", की उ'नेंगी पिछला चला दा कि बैकडोर एंट्री होंदी ऐ। अस बी जाइयै आखने आं, "मैं आश्वासन देता हूँ, मैं आश्वासन देता हूँ।" ओह् पिच्छे पेई रौंह्दे, "महाराज, आश्वासन दित्ता, होएआ की निं?" अजकल ओह् जमाना ऐ कि इक आईएएस दा अफसर अपने पुत्तरै गी आईएएस निं कराई सकदा। मोदी जी ने इन्नी पारदर्शता लेआंदी दी ऐ। और आने आह्ले टाइम च असें अपने बच्चें गी उस वास्तै त्यार करना। इन्ने इन्ने कम्म शुरू होए दे न, लवैंडर दी खेती दी हून गल्ल होआ दी ही। हुनै कोई मीडिया आह्ले साढ़े बेचारे साथी आखदे जी असें ओह्दे उप्पर कोई ओह् बनानी ऐ फिल्म। एह् खलैनी दा जागत, लौह्का जेहा जागत ऐ भारत भूषण, 3-4 म्हीने होए उसी छुड़े, 6-7 कनाल जगह च उसने लवैंडर लाया, लक्खां रपेऽ कमा दा। उसी दिक्खियै दो बीटैक दे जागत नौकरी छोड़ियै आई गे। ओह् मिगी सना दे जी, 5 म्हीनें च असें अपनी तनखाह् डबल, अपनी आमदन डबल करी ओड़ी ऐ। में आखेआ, मोदी जी आखदे 2022 तक करनी किसानें दी, ते तुसें इस्सै साल करी ओड़ी। साढ़े कोल इन्ने इन्ने नमें आयाम न, लेकिन असें अपने बच्चें गी बी गुमराह करने, लोकें गी बी, जनता गी बी। जनप्रतिनिधि होंदा जेह्ड़ा जनता गी लीड करै, लीडर हैज़ टू लीड। एह् निं ऐ कि चार धरने च बेही ते में बी धरने च बेही गेआ, शैल फोटो खचोई जंदा, करना फ्ही किश निं। एह् में इस वास्तै गल्लां आखा ना, गल्लां सख्त न, लेकिन औने आह्ले टाइम च इस्सै ने तुसेंगी वोट दोआने निं, इ'यै लोक वोट दोआने आह्ले गै न। एह् मैमोरैंडम कन्नै इक दिन दी खबर बनी जंदी, बाद च उ'ऐ आखदे, "महाराज, गे हे, दित्ता, किश निं कीता।" ओह् करना कि'यां? अंडर रूल होना, कि'यां करना? उत्थै अस गे कठुऐ, ओह् बेचारियां कोई 100 बच्चियां बैठी दियां धरने च, कोई 2 साल होए। अहें जी, ओह् नर्स निं लाया इ'नें, जेह्ड़ा जा आश्वासन देई जावै। तो बैठी, फ्ही असें उं'दे बिच गे, में आखेआ, "बेटे, गल्ल सुनो, जिसलै तुसेंगी लाया हा, एह् गल्ल होई ही ना भी परमानेंट निं ऐ, जिसलै पोस्टां भरोङन ते लग्गी जागे ओ।" हां जी, ओह् ते गल्ल होई ही। जिसलै होएआ, इम्तिहान होएआ, जेह्ड़ियां आइयां, ओह् आइयां। में हून अच्छा, अस इ'यै करी सकने आं भी, निं आखने आं भी कोई होर गुंजाइश बने ते तुसेंगी लाग। पर हून तुस एह् धरने पर बैठी रेहियां ते जेह्ड़ियां लग्गी गेइयां, इम्तिहान पास होई गे, उ'नेंगी ते कड्ढी निं सकदे। अहें, "नेईं, ओह् थुआढ़े गै लीडर आखदे, महाराज, आश्वासन ऐ।" में, गल्ल एह् ऐ, ओह् भामें जो आखदे होन, लेकिन में एह् आखना कि अगर इक गरीब बच्ची अपने मैरिट, अपनी मेह्नत कन्नै कोई नौकरी लैंदी ऐ, तां अस ओह्दे कन्नै खड़ोगे, भामें 1000 लोक बाह्र दर्शन होन। समें बदला'रदा, युग बदला'रदा, मोदी जी असें इक नमां कल्चर सखा'रदे न, असें लोकें गी ओह्दे आस्तै त्यार करना। लेकिन हां च हां मलाने कन्नै निं होंदा। आखर वोट जित्थूं औंदा ऐ, जि'नें देना ऐ, उसी पता में देना। इस वास्तै एह् गल्ल तां होआ 'रदी, जि'यां पूरन होरें बी आखेआ, पवन होरें बी आखेआ, इलैक्शनां ते औंदियां न बार-बार। और उधमपुर दा जेह्ड़ा क्षेत्र ऐ, संभाग ऐ, एह् प्राकृतिक तौर उप्पर, कुदरती तौर उप्पर एह्दा रुझान भारती जनता पार्टी कन्नै। एह् बी ऐ, कठुआ बी ऐ, राष्ट्रवादी लोक न, सदा कुर्बानियां दिंदे आए। प्रजा परिषद दे बेल्ले बी जनसंघ दा बी इत्थै गढ़ रेहा। लेकिन क्या अस है त्यार लोकें आस्तै? लोक त्यार न असेंगी स्वीकार करने गी, पर अस त्यार हैं कि नेईं? हून जि'यां ओह् पार्वती ने आखेआ इक बारी शिव जी, "है निं, एह्दी मदद करनी, इसी इलैक्शन जतानी।" शिव जी आखन लगे, "निं, एह् निं इलैक्शन जित्ती सकदा, कुसै होर दा नांऽ दस्स, ओह् जित्ती जाग, की के लोक त्यार न वोट पाने गी बीजेपी गी, लेकिन इसी जे कैंडिडेट बनाया तां निं ओह् जित्तना इ'न्नै।" पार्वती आखन लगी, "नेईं, तूं मेरी एह् बी गल्ल निं मनदी, तूं सारी सृष्टि तुसेंगी मनदी ऐ, इसी गै बनानी।" उ'नें आखेआ, "ठीक ऐ, में तुगी हून दस्सना टैस्ट एह्दा लेइयै।" उ'नें चुक्कियै ते अशरफियें दे भरी दी इक थैली रस्ते च रक्खी ओड़ी। "ऐ लै, हून इत्थै खड़ोएआ, तमाशा दिक्खेआं।" ते ओह् औग, दिक्खग, चुक्कियै लेई जाग। किस्मत जागी दी ऐ, बीजेपी गी वोट देने गी लोक त्यार न, अशरफियां देने गी बी त्यार न। जिसलै ओह् भला मानस आया कोल, उसी गै मनै च ख्याल आया, जरा एक्टिंग करियै दिक्खने आं भी अन्ने कि'यां चलदे होने न। ते उ'नें अक्खां मीची लेइयां। ओह् थैली कोला कोई चार कदम पैह्लें अक्खां मीचियै ते टप्पी गेआ उसी, थैली उत्थै गै रेही। आखने दा मतलब ऐ कि लोक भारती जनता पार्टी दे प्रति श्रद्धा रखदे न, म्हेशा रखदे रेह् न, लेकिन असेंगी बी उं'दे आस्तै त्यार करना, उं'दी श्रद्धा दे उप्पर पूरा उतरने। सोआल साढ़े च ऐ, साढ़ा केह् आचरण ऐ, साढ़ी केह् समर्पण ऐ। अस तौल निं करचै, काह्ले निं पौचै भी अज्ज गै गड्डी थ्होई जा, घोड़ा थ्होई जा। अस एह् समझचै भी जे असेंगी कोई जिम्मेवारी दित्ती ऐ सरकार ने इलैक्शन जताइयै, ते एह्दे कोला बड्डा होर साढ़े आस्तै केह् गड्डी ते केह् घोड़ा ते केह् बंगला ऐ। लोक लक्खां करोड़ां रपेआ खर्ची ओड़दे, आखदे अस टिकट लैने आस्तै करोड़ां रपेऽ देने गी त्यार आं पार्टी दी। एह्दा मतलब ऐ कि पार्टी दी च कोई औह्दा मिलै तुसेंगी ते करोड़ां रपेऽ कोला बद्ध ऐ ना, फ्ही तुसें उत्थै की दौड़ना? दूआ, इक ऐसा साढ़ा संगठन ऐ जित्थै परिवारवाद निं ऐ। परीक्षत होरें सारा दिक्खे दा, ओह् सारे दे उत्थै रसोई च फैसला होई जंदा कांग्रेस पार्टी च, भई कुसी टिकट देनी कुत्थै। एह् संगठन च ऐसी प्रक्रिया ऐ कि हर आदमी गी ओह्दी मेह्नत दे मताबक, ओह्दी प्रतिभा दे मताबक उसी कुतै ना कुतै पार्टी ने कम्म देना, की के पार्टी ते चलानी ऐ ना। हून भामें मिगी तुस आखी ओड़ो जी पार्टी दा कम्म चलाना, भामें मिगी एह्दी शक्ल नेईं बी पसंद ऐ, लेकिन मिगी लग्गेआ भी इत्थै कम्म चलाना कि मेरा बी आखिर जवाब तलबी ऐ, इत्थै जवाब तलबी ऐ ते कुसी लाना कम्म? इत्थै कम्म करने आह्ले कार्यकर्ता गी गै कम्म लाना। इस वास्तै होंदा केह् ऐ, कुतै दूइयां पार्टियां तो आए दे होंदे ते अस काह्ले इत्थै पेई जन्ने आं। ओह् निं करना, अस बल्लें बल्लें चलचै ते कुतै ना कुतै पुज्जी जागे। और कन्नै असें जिसलै चिंता करनी ते अगले चुनाव दी, एह् साढ़ी पार्टी ऐसी ऐ, अमित शाह जी अध्यक्ष हे, अज्ज असाम दा चुनाव खत्म होंदा हा, दूआ चुनाव साल्लै बाद होना, अज्ज गै बैठक लेई लैनी। इस्सै चाल्ली इत्थै पंचायत दा खत्म होया, डीडीसी दा कम्म शुरू होई गेआ, डीडीसी दा खत्म होया, असैंबली दा खत्म होई गेआ। लेकिन केई ऐसे महानुभाव न जि'नेंगी पार्लियामेंट दी इलैक्शन दी ज़्यादा चिंता ऐ। में आखेआ, "भाई, ओह्दे पैह्लें असैंबली होनी ऐ, पैह्लें ओह्दी करी लैन्ने आं।" इस वास्तै अस इक परिवार दे तौर पर चलचै, गड्डी ते कट्ठे गै चलनी ऐ ना। हून आखो जी, ओह् अगली सीट बैठे दा, में पिछली बैठे दा, में उसी धक्का मारां ते गड्डी पैंचर होई जा ते सारे रेही गे। कुतै गड्डी पड़ांऽ पर पुज्जग ते फ्ही ओह्दे बाद घोल करी लैगे। ते जे रस्ते च गै घोल पाई ओड़ेआ ते गड्डी इत्थै गै ब्रेक डाउन होई ते केह् करना? इस वास्तै मेरा एह् बड़ा विनम्रतापूर्वक अनुरोध ऐ, असें बी बड़ा शोध कीते दा, बड़ी रिसर्च कीती दी। ज़्यादा रिसर्च करियै बोलने दी लोड़ निं होंदी। आखर लोक समझदे एह् सूध न जी, नेईं समझ किश निं औंदी। आखने दा मतलब एह् ऐ कि बल्लै चलचै, समर्पण कन्नै चलचै। बीजेपी गै इक ऐसी पार्टी ऐ जित्थै कार्यकर्ता दा मुल्ल पौंदा ऐ, एह् में तुसेंगी दस्सी ओड़ेआ। और असें इक दूए दी मता कोई आलोचना करै, ओह्दे च निं औना। ओह्दे नै साढ़ा टाइम जाया होंदा, साढ़ी ऊर्जा जाया होंदी। जि'यां में आखेआ निं तुसेंगी, हून 19 दे चुनाऽ च आखदे निं सारे, अस अपने कम्म लग्गे रेह्। बाद च जेह्ड़ा रिजल्ट आया ते हून ओह् जेह्ड़े दूइयां गल्लां करदे हे, हून ओह् कुतै होर बेचारे बेही दे। ना असें आलोचना दे च अपना टाइम जाया करना, ना असें अपनी ऊर्जा, ना असें अपना मन डिस्ट्रैक्ट होन देना, ध्यान। अस अपने कम्म कन्नै लगचै। और जि'यां में आखेआ, इक ऐसी पार्टी ऐ, ओह् केई बारी केह् होंदा, औह्दा नेईं थ्होएआ, टिकट नेईं थ्होई, ओह् अपने शुरू होई जंदा, "केह् फायदा जी, केह् दित्ता तुसें पार्टी ने? एह् है गै इ'यै जे।" तुस समझी लैओ, जो पार्टी दा कार्यकर्ता रेहा, उस टाइम रेहा में बी, एह् पवन होर मेरे कन्नै हे, जिसलै किश निं हा इस पार्टी च, लोक साढ़ा मौजू लैंदे हे, "एह् पढ़ी लिखियै कुत्थै फसे दे ओ?" उसलै ते निं ना हा पता कि दिल्ली सरकार बननी ऐ, उसलै एह् बी निं हा पता जम्मू कश्मीर बननी, संभावना निं ही दूर दूर तक। जिसलै में नौकरी छोड़ी, लोक आखन कि फर्क होई दा इसी। मिगी जनरली ने आखेआ, "तुसें पदाधिकारी बनाना ऐ, ओह्दे आस्तै नौकरी छोड़नी पौनी।" में आखेआ, "जी, हून तक इं'दे ने, चलो अग्गें बी दिक्खने आं।" ते जम्मू कश्मीर दे रवाज ऐ, रिटायरमेंट दे बाद बी लोक कांग्रेस जां एनसी ज्वाइन करदे, जनसंघ आह्ले पासै जंदे नेईं हे कोई, आखदे जेह्ड़े थ्होना चार पैसे कम्म पड़े, ओह् बी निं होने। लेकिन अगर तुस लग्गे रौह्गे ओ, इक ऐसा संगठन ऐ जेह्दे च आम आदमी दी मेह्नत दा, ओह्दे योग्यता, ओह्दी काबलियत दा कुतै ना कुतै मुल्ल लगदा। ओह् में गला'रदा बी, जिसलै नेईं कोई पद होऐ तां आखी ओड़दे, "महाराज, कि इक दो बारी साढ़ी बी टिकट कटोई, इ'नेंगी पता, इक बारी असैंबली कटोई, इक बारी लोकसभा, कट्ठे होई गे सारे।" एह् हैन गै इ'यै संगी, सारे इ'यै होंदे जी, असें बी सारी उम्र गाली ऐ, कुत्थै तुस फसी गे? में आखेआ, "भाई, करो भित्त बंद, कुसै गी निं औन देओ।" ओह् मिगी आखेआ जा ते केह् गल्ल? महां, एह् सारे दुश्मन निं भाई, इ'नें गै बाह्र जाइयै किश होर मेरे मूंहा कढाना ते उप्परा पार्टी हाईकमान कोला मेरी छुट्टी करानी। इस वास्तै एह् राजनीति, इत्थै कोई थुआढ़ा दोस्त निं, कोई हितैशी निं। ओह् स्वाभाविक गल्ल ऐ, ओह् सोचदे एह् लुढ़कै ते तां गै जगह बननी। हून बलगदे, हून असें बी बलगा 'रदे भी कि'यां, हून ओह् आखी बैठे 8 साल, पता निं किन्ने लोकें गी गलत सूचना पुज्जी, में आखदा बोल, नेईं बोलदे। पवन ने आखी ओड़े, इसी 8 साल होई गे उत्थै चमके दे। इ'नें ते बेचारें किश होर नीते दा कि ओह् पता निं किन्ने लोकें गी इ'नें परेशानी पाई ओड़ी। एह् स्वाभाविक ऐ, राजनीति ऐ, दूआ लुढ़कै ते तां गै जगह बननी। लेकिन जे तुस आखो कि धक्का देने कन्नै लुढ़कग, ओह् निं होंदा। ओह्दे नै केह् होंदा, तुस धक्का दिंदे रौंह्दे, दिंदे रौंह्दे, दिंदे रौंह्दे, अपना टाइम बी धक्के च लगदा ते उसने जाना उसलै जिसलै जाना। इस वास्तै अपनी मेह्नत, अपनी लगन कन्नै अस कम्म करचै। इलैक्शनां जिन्नियां बी औनगियां, में केई इलैक्शनें च प्रभारी रेहा, गुजरात च रेहा, सूरत च असें आखेआ 3 म्हीने र'वो, उत्थै आखन लगे जी 12 दियां 12 सीटां निं मिलियां, बाद च सारियां असेंगी मिलियां। अस उत्थै रेह् अपने असाम दो बारी, मणीपुर, दिल्ली इलैक्शन च दो बारी। पैह्ले अपने माइंड च क्लैरिटी होऐ। सूरत च साढ़े खिलाफ काफी हा ते इक दिन ओह् केह् होएआ, इक ने कड्ढी ओड़ेआ जलूस साढ़े खिलाफ, ओह् यूथ कांग्रेस ने। ओह् तदूं जीएसटी लग्गे दा हा, ओह् मौजू बनाया मेरा बी, बाकियें दा बी। ऐ जी, एह् गब्बर सिंह टैक्स, गब्बर सिंह टैक्स, घोड़े पर बेहियै गब्बर सिंह घोड़े बैठा, कन्नै इक ओह् दो, कौन ऐ, इक सांबा ते इक कालिया। ओह् बेचारे जागत जेह्ड़े मेरे कन्नै, ओह् बड़े, उ'नें बड़ा फील होएआ कि साढ़े बी सर दा मौजू बना 'रदे न। लगे मौजू बनान, मेरी फोटो शोटो बनाए। ऐ जी, असें जाइयै उत्थै इ'नें ओह् करना, बिच रुकावट पानी। में ओह् बिल्कुल निं करनी यरा, लॉ एंड आर्डर होई जाना। इसलै इलैक्शन दा कोई कैंडिडेट दा कैंडिडेट ओह् होई जा, कोई बिच विघ्न पेई जा नामिनेशन च, महां करन देओ। ओह् लेइयै गब्बर चला 'रदा बंदूक, महां पता लैने आं लेई दी की ऐ। थाने पता कीता, उसने परमिशन निं ही लेई दी। हथ्यार निं लेई सकदे तुस इलैक्शन च, जलूस च। उत्थै असें लोआया छापा, साढ़े युवा मोर्चा आह्ले। ओह् गब्बर सिंह दा घोड़ा हा, ओह् नस्सी गेआ। ते ओह् कालिया ते ओह् थाने पुज्जी गे, कालिया ते ओह् सांबा। उ'नें पता केह् गलाया कालिये ने? ओह् आखना, "महाराज, तुस मिगी की मगर पेदे ओ? मेरा ना लैना देना निं, ना कांग्रेस कन्नै ते ना बीजेपी कन्नै। एह् फलाना कारपोरेटर ऐ, उसने असेंगी कल सनेहा भेजेआ कांग्रेस दा, ते अस आं नाटक मंडली।" उ'नें आखेआ, "भई इ'यां इक करना, इक एक्शन करी सकदे ओ?" उ'नें आखेआ, "महाराज, जो मर्जी कराओ, अस कल तुस कराओ, थुआढ़े कन्नै करी ओड़ने आं, जै श्री राम करी ओड़गे।" तो एह् राजनीति इलैक्शन दी, पैह्लें अपनी क्लैरिटी रक्खो। कुसै ने एह् आखी ओड़ेआ, "ओह् महाराज, एह् इ'यां आखी ऐ जी, ओह् आखी ऐ," आखन देओ। ओह् जेह्ड़ा आखा 'रदा, ओह् बेचारा परेशान ऐ, तुस लुढ़का 'रदे की निं? लेकिन हून गल्ल केह् करनी, हून 3 साल अजें हैन ते 3 साल ते इ'यै एमपी बर्दाश्त करना नी, ओह्दे च निं ना किश होई सकदा। तो आखने दा मतलब ऐ, अस अपनी क्लैरिटी रखचै और असें संगठन दा इतना संरक्षण ऐ जे दूई पार्टी च निं ऐ। और उप्पर मोदी जी बैठे दे न, साढ़ी जेह्ड़ी संगठन दी शैली ऐ, ओह्दे च इस चाल्ली दा इक तंत्र बने दा ऐ। साढ़े राश्ट्री अध्यक्ष न, राश्ट्री संगठन मंत्री न, 2-2 मिंट बाद जवाब तलबी होंदी ऐ। केई गल्लां अस सोचने आं बड़ियां स्यानियां, जेह्ड़ियां इत्थै होआ 'रदियां, उ'नेंगी पैह्लें पता लगदियां। जिसलै इलैक्शन होंदी, चार-चार सर्वे होंदे, कु'न जित्ती सकदा, कु'न हारी सकदा। मिगी चेता ऐ, असें जिसलै असैंबली दी इलैक्शन ही, इत्थै बैठे, साढ़े राश्ट्री अध्यक्ष जी आए दे, इन्नी पोथी लेआए। जिसलै उ'नें खोह्लेआ, असेंगी निं हा पता, ना उ'नें दस्से। ऐ, "ये रामनगर में फलाना फलाना नाम कोई शरारत कर रहा है।" असें आखेआ, "जी, असें निं पता, पता लैना पौना, पता लो।" एह् पार्टी इस व्यवस्था कन्नै चला दी ऐ, कोई पारिवारिक पार्टी है गै निं ऐ। इस वास्तै अस अपने लग्गे रौह्चै, उप्पर आह्ले दिक्खा 'रदे न। और इस बेल्लै म्हौल ठीक ऐ, बीजेपी दे बी हक्क च ऐ, सरकारां बी साढ़ियां न, जो जो मोदी जी गी अस मंगने आं, असेंगी दिन्ने बी हैन। जे अस हून बी निं फायदा लेई सके, ते जि'यां में ओह् आखेआ भी गड्डी ते कट्ठी गै चलनी ऐ, पड़ांऽ पर कट्ठी पुज्जनी, जे रस्ते च गै रेल गड्डी रुकवाई ओड़ी, चेन चून कोई खिच्ची गेआ कि नेईं, एह् की बैठे दा गड्डी च, केई बारी होंदा, "एह् की बैठे दा, इसी निं जान देना, में पुज्जना, इसी केह् करां, में चेन खिच्ची ओड़ना।" एह् निं समझ औंदी भी चेन खिच्चियै सारी रेल गड्डी रुकी, आपूं बी रोई गेआ उत्थै। इस वास्तै अस कट्ठे होइयै कम्म करचै, जिम्मेवारियां बंडोई दियां सारें दियां, और कोई कुसै दी जिम्मेवारी च कोई मता दखल देई निं सकदा। जेह्ड़ा थुआढ़ा कम्म ऐ, उसदा अपनी प्रतिष्ठा लब्भी जानी ऐ। में तां एह् गल्ल आखने गी आखेआ भी केई बारी साढ़े कोल बी बड़ी बारी औंदियां शकैतां शकूतां, ओह्दा निकलदा किश निं। इक बारी जदूं जेटली जी साढ़ा प्रभार दिखदे होंदे हे, उं'दा रातीं रौह्ने दा इत्थै हा। में आखेआ, "सर, रहने की व्यवस्था करें।" "ऐ डॉक्टर साहब, क्या रहना है, यही शिकायतें रात को भी सुननी पड़ेगी।" अच्छा, हून एह् ऐसे ऐसे नेता न, ओह् थुआढ़ी गल्लें च निं औंदे। आऊं जाइयै सोचना, में आखी ओड़ेआ, "एह् इ'यां महाराज, एह् इ'यां महाराज, एह् इ'यां महाराज।" में घैंटा इक शकैत कीती, बाह्र आई गेआ कि महाराज, में ते अज्ज कम्म करी ओड़ेआ, एह्दा पत्ता उड़ाई ओड़ेआ। हून बी आखा 'रदे जिसलै रिशफल होएआ, उड़ाई ओड़ेआ। अगला पैह्लें एह् समझी जंदा कि एह् की हा आए दा। एह् ऐसे ऐसे बैठे दे न साढ़े नेता। इस वास्तै अस उं'दे कोला किश सिखचै, बजाए इसदे कि अस आपूं च करचै, कट्ठे होइयै चलगे। असैंबली बी साढ़ी, डीडीसी बी साढ़ी रेही ऐ, अग्गें बी साढ़े रैह्गे। और म्हौल बी बड़ा अनुकूल ऐ। और उधमपुर आस्तै बी हून इंडस्ट्रियल स्टेट बना 'रदी ऐ। इस बारी अज्ज डीसी गेदियां न दिल्ली, नेईं ते में सोचेआ अज्ज बी बठांदे। में उ'नेंगी आखेआ, ओह्दे च अस अपने कार्यकर्ताएं गी बी कम्म लाचै ते ऐसे ऐसे ओह्दे च कोई प्रोजेक्ट शुरू करचै जेह्दे नै कठुआ, जेह्ड़ा उधमपुर दे च असेंगी बपार बी थ्होऐ ते उधमपुर दी शनाख्त बी बनै, जि'यां देवका कन्नै बना 'रदी। मिसाल दे तौर पर साढ़े कोल डेयरी दा कम्म बड़ा अच्छा ऐ, दुद्ध देहीं दा। कलाड़ी बी बनदी, पनीर बी बनदा, लेकिन ओह्दी स्हेई फरोख्त निं होंदी। में उस दिन बैठे दा इ'नेंगी मसाल देआ 'रदा, महां, दिक्खो, जि'यां गुजरात च अमूल दुद्ध दा कम्म शुरू होएआ, सारे हिंदुस्तान च ओह्दी मार्केट बनी, अस बी ते करी सकने आं। अस अपनी इंडस्ट्रियल एस्टेट, जेह्ड़ा नमां असेंगी इत्थै जगह देआ 'रदे न, मेरे ख्याल कोई 3.5 एकड़, 350 एकड़, हैक्टर उ'नें कोई कड्ढी ऐ जगह, उत्थै अस एह्दे प्लांट लाचै, अपने लोकें गी बी रोजगार मिलै ते कन्नै उधमपुर दा बी, जि'यां अमूल प्रोडक्ट चलदा मिल्क दा, सारे हिंदुस्तान लै लो जी, उधमपुर मिल्क प्रोडक्ट, लोकें गी कलाड़ी दा ऐसा सोआद पवै भई स्पैशली लोक कलाड़ी खाने गी उधमपुर आई जान। मार्केटिंग दा इ'यै तरीका ऐ ना, सोआद पाना अगले गी। साढ़े कोल मौका ऐ, साढ़ा म्हौल बी बने दा ऐ, अस कट्ठे होइयै चलचै। औने आह्ला टाइम बी अनुकूल ऐ। बाकी गड्डियां चलदियां रौह्नियां न, औना जाना हून कुसै ने बी बौह्ना निं ऐ। जे नेईं ढागे ते उसने परमात्मा ने खिच्ची लैना उप्पर। इस वास्तै परमात्मा उप्पर छोड़ी ओड़ो, आपूं सद्दी लैंदा सारें गी। असें निं कुसै गी धक्के देने दी लोड़ ऐ। लेकिन जद तक बैठे दे आं, उसलै कट्ठे चलचै ताकि साढ़ी गड्डी ठीक चलै। और इस वास्तै साढ़ा इक नियंत्रण बने दा ऐ, साढ़ा दफ्तर बी इत्थै बी ऐ, जम्मू च बी ऐ, कोई जरूरत होऐ साढ़े कार्यालय लोक बैठे दे बी हैन, इक तंत्र बने दा ऐ। साढ़े जेह्ड़े पदाधिकारी न, इं'दे कन्नै बी तुस संपर्क रक्खो, अध्यक्ष जी कन्नै, डीडीसी कन्नै। इक व्यवस्था दे तौर उप्पर जेह्ड़ा कम्म सांसद दा, ओह् सांसद करै, जेह्ड़ा कम्म डीडीसी दा, डीडीसी करै, जेह्ड़ा सरपंच दा। में हून थोह्ड़े चिर पैह्लें टिकरी बी आखा 'रदा, पिछले कुछ सालें दा असें नमीं व्यवस्था शुरू कीती। में आखेआ, अगर पंचायतें दे इलैक्शन होए, डीडीसी दे इलैक्शन होए, ते साढ़ा एह् फर्ज बनदा, अस उसी मान्यता देचै। पीएमजीएसवाई दियां जिन्नियां सड़कां न, ओह् बननियां पंचें सरपंचें दे सुझाऽ उप्पर। में पिछली बारी बी इत्थै बेहियै आखेआ, महां, ना एमपी दखल देआ, ना एमएलए दखल देआ, एह् पंचें दा कम्म ऐ। भी असें पंच की चुने? पंचायत ओह्दी ऐ, ग्राम सड़क उसने बनानी, उसने जवाब देना लोकें गी। ते जेह्ड़ियां सीआरएफ दियां सड़कां बननियां, सैंट्रल रोड फंड दियां, ओह् डीडीसी ते बीडीसी आह्ले असेंगी दस्सन। एमपी एमएलए दा कम्म ऐ उसी फालो अप करै, सैक्रेटेरिएट च करै, उत्थै करै। एह्दे च कुसै दी तौहीन निं ऐ। पिछली बारी ओह् आखेआ, अगले बारी पता निं केह् आखी गे। एह्दे कोई माड़ी गल्ल ऐ? अगर पीएमजीएसवाई दी सड़कां पंचां सरपंचें दे आखने पर, माड़ी गल्ल ऐ? जे एमपी आखदा मेरे आखने मतलब, एह्दा मतलब एमपी दे मनै च खोट ऐ, ओह् चांह्दा मेरा पुत्तर ठेकेदार बनै जां भ्राऽ ठेकेदार बनै। क्या साढ़ा फर्ज निं ऐ अस एह् कल्चर बदलचै? मोदी जी ने इन्नी श्रद्धा कन्नै असें थ्री टायर इत्थै जम्हूरियत कायम करियै दित्ती ऐ, सशक्तिकरण कीता, 73, 74 संशोधन लाई ओड़ेआ, सारी सारी राशि साढ़े पंचायतें कोल आवा 'रदी ऐ। इस वास्तै अस जो असेंगी थ्होआ 'रदा ऐ, ओह्दी मान्यता करियै उसी श्रद्धा कन्नै अग्गें चलाचै। उस्सै कन्नै साढ़े अगली पीढ़ी दा बी निर्माण ऐ और साढ़े कार्यकर्ता दा बी निर्माण ऐ। औने आह्ले समें च बी साढ़ा संपर्क बनेआ रौह्ग। साढ़े कोल इक कोला इक बधिया वक्ता बी हैन, कर्मठ नेता बी हैन। दिक्खो, पिच्छे बैठे दे ओह् सारे गै इक कोला इक बद्ध न, कोई ऐसी गल्ल निं ऐ। अपने अपने इलाके च इं'दा सारें दा होल्ड ऐ। आखिर कल गी इलैक्शन लड़नी होऐ ते तुसेंगी पुच्छे बगैर लड़ी सकदे? जाना पौना निं उत्थै। इस वास्तै एह् निं सोचो कि कोई मिगी पिच्छे रक्खेआ ते में घटी गेआ। कोई पिच्छे अग्गें निं रौंह्दा। अज्ज कोई बड्डा कम्म होऐ देवका दा, ते उ'नें आखना, "निं, नांऽ निं लैना भाई, कुतै डाक्टर दा नांऽ आई जंदा ई, उसी निं कुतै क्रैडिट मिलै, इस वास्तै निं लाओ देवका दा नांऽ।" इ'यां आखदे लोक, अस बी रेह्दे आं कार्यकर्ता। गल्ल चलदी रेडियो स्टेशन, "ना, ना, ओह्दा नांऽ निं लाएओ रेडियो स्टेशन, भाई ओह् लोक, ओह् आई जाना डाक्टर ने लेआंदा।" जिसलै अपनी इलैक्शन लड़नी, उसलै रेडियो स्टेशन दा गै नांऽ लैना, उसलै लैना निं लैना। इस वास्तै अस सांझे होइयै चलगे ते साढ़ी सारें दियां इलैक्शनां बनदियां। उ'आं चलचै अस, ताकि इस बेल्लै साढ़े कोल मौका आए दा, अस मौके गी इ'यां निं खुंझन देचै। स्याने होइयै, सूझबूझ कन्नै, अगर कुतै कुताही रेही जंदी ते समझो कुताही साढ़े च ही, जेह्दा फायदा साढ़े बरोधियें लेआ। इ'नें गल्लें कन्नै गै में इ'यै इक बारी फ्ही आखा ना तुसेंगी, अस अपना टाइम नेईं जाया करचै, निश्ठापूर्वक चलचै। ते हून इक जि'यां इ'नें अज्ज जंदे जंदे गल्ल आखी ओड़ां में, भई ओह् जि'यां आखेआ इ'नें कि मंत्रियें दे दौरे शुरू होने न 10 तरीक, ते असें निवेदन कीता ऐ सारें कोला पैह्ला दौरा उधमपुर दा गै होग। ते 10 तरीक गी जि'यां हून तक योजना ऐ, तोमर साहब साढ़े बड़े वरिष्ठ नेता बी हैन, मध्य प्रदेश च अध्यक्ष बी रेह्दे पार्टी दे, मंत्री बी रेह्दे, हून बी बड़े वरिष्ठ मंत्री न। ओह् असेंगी इत्थै आइयै मार्गदर्शन देङन। में आपूं शायद कश्मीर रवां, महां नेईं ते अगलें आखना कि महाराज अपनी कांस्टीट्यूएंसी भी टुरी गेआ, साढ़ी बी रिपोर्टिंग होंदी ऐ। इस वास्तै में दूई बक्खी रौह्ङ, लेकिन 10 तरीक तो उधमपुर थमां ओह् जेह्ड़ा आउटरीच प्रोग्राम ऐ, ओह् बी शुरू होई जाना। ते जेह्ड़ी जेह्ड़ी साढ़ी गल्ल होग, ओह्दी व्यवस्था कीती जाग। जेह्ड़े जेह्ड़े मंत्री औङन, उं'दे कन्नै बौह्ना, उं'दे विभाग दे मुतलक बी, जनसंपर्क दे मुतलक बी, ताकि ओह् साढ़े इक किस्म दे मैसेंजर बनियै केंद्र च बी साढ़ी गल्ल पजाई सकन ते इत्थै बी साढ़े कन्नै जनसंवाद च रौह्न। भारत।